केशव कपूर मेमोरियल हॉस्पिटल नवादा के स्थापना दिवस में पहुंच गेलिए। वहीं पर कपूर देवी के भी 13वीं पुण्यतिथि आले। हमरा पहले मौर्य जी, कंचन जी सब पहुंचल हलखी। हम भी चल गेली श्रद्धा सुमन अर्पित करे। वहां पर देखो कपूर देवी के पुत्र हलखी, पैक्स अध्यक्ष बागी बगडिया के पहुंचल हलखी। देखो रक्तवीर जीतू जी पहुंच गेलखिन है, श्रद्धा सुमन अर्पित कैलखी। हम भी फूल माला चढ़ा के श्रद्धा सुमन अर्पित कैलिए। श्रद्धा सुमन अर्पित करे के बाद लग गेलियो खाना के लाइन में। पापड़ से हम शुरू कर खाए ले। तोरा सबसे पहले तोहर बनले वीडियो। खाओ जितना रसगुल्ला खेबो। तोरा दूगो मिलो काहे जी? हम सबके एक एक मिले रसगुल्ला नर के दूगो ने। अच्छा, मास्टर साहब के एगो। देख लो कितना जास्त। अच्छा, बसंत जी के बोलो ये कि जी दूगो दलखी, प्रैक्टिशनर रखी। तो पुण्यतिथि और स्थापना दिवस पर खाए वाला के गणमान्य लोग के तांता लगल हले। इधर भी आई दीर्घा में संगम वर्मा जी खिलावे पिलावे में लगल हथिन। अतिथि देवो भवा। इन्हें बसंत भैया भी देखो लगल हखी, वकील साहब, इधर देखो डॉक्टर साहब, हर साहब एजा पहुंचल हखी। सब अपना प्रीति भोज के आनंद उठा रहा हथिन। हाँ, चलो, संगम जी का सौजन से पानी पी लियो, मिल गया। सब चीज तो है ना, पनीर खाना मिल गए, पानी नहीं मिल गए। चला, धन्यवाद।